हमर बीच म मौजूद हे शशि वर्मा जी, छालीवुड फिल्म के एक्ट्रेस। आप मन के साथ का का हो हे शुरू से लास्ट तक, आप मन बताहू। जोहार, जय छत्तीसगढ़। 22 तारीख के घटना हे, 1:30 से 2 बजे के बीच म बताए जात हे। कल मैं पहुंचे रहेंव वालफोर्ट सिटी, जहां पे महिला सुरक्षा गार्ड से मोर बात होइस। आप मन वीडियो म देखे हव का कुछ होए हे, बयान ला, सारा चीज ला बताए हे। अब सवाल ये हे संगवारी हो, मोहित साहू के बयान आखिर कब तक आही? शशि वर्मा छालीवुड फिल्म एक्ट्रेस के पास मैं ह पहुंचे हूं, ओकरो बयान ला करे हूं, पूरा इंटरव्यू ला आप मन देखू का कुछ कहे हे मोहित साहू ला लेके शशि वर्मा ह। अउ आप मन के काय राय हे, सोचू समझू अउ अपन राय ला कमेंट में करके बताहू। शासन प्रशासन ह अपन कानूनी कार्यवाही ला तो करतेच हे, लेकिन सवाल ये हे, मोहित साहू ऊपर कै ठन धारा लगे हे अउ कौन कौन से धारा लगे हे? 22 तारीख के घटना हे, हमर बीच म मौजूद हे शशि वर्मा जी, छालीवुड फिल्म के एक्ट्रेस। आप मन के परिचय बताहू सर। मैं, आमिर खान नाम है मेरा, मैं जिला कांग्रेस कमेटी से महामंत्री हूँ, सैनी सेना से जिला अध्यक्ष हूँ। तो संगवारी हो, आज हमर बीच म मौजूद हे शशि वर्मा जी। का कुछ होए हे, फिल्म इंडस्ट्री म जाने माने एक्ट्रेस हे, जेला आप मन देखते आत हव लगातार। शशि वर्मा जी, हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल म आप मन के स्वागत हे। जी सर। जी, आप मन के साथ का का हो हे शुरू से लास्ट तक, आप मन बताहू। शुरू से वही ओकर मूवी छोड़ने के बाद से जो विरोध करे, ओमे है सब बहसबाजी, लड़ाई झगड़ा, डराना धमकाना, बहन उठाए के धमकी, जितना मोर कांटेक्ट है सब ला पी खा के उल्टा सीधा सवाल करना, मतलब परेशान कर देना। वो परेशान होके मोर से कांटेक्ट खत्म कर चुके सब, जहाँ जहाँ से मोर लिंक सब तोड़वा चुके हैं। खुद अपन गार्जियन बन गए मोर, और मोर जो छोटे छोटे बहनी है ओकर मन से भी मैं दूर हो चुके हूँ। काबर कि ये इतना प्रताड़ित कर दे कि मोर साथ कोई रहना ही नहीं चाहत रहिसे। तोर करा रहिबो, मतलब हमर करा सामने से कॉल आही, इस टाइप के। और ओकर बाद फिर मोला ब्लैकमेल करना, डराना, धमकाना, यही सब चीज़ चलत रहिसे। मैं नॉर्मल ओकर साथ रहे कोशिश करे हूँ, बहुत सोचे भी हूँ कि नहीं, ढंग से रहो, ढंग से रहो, पर ये नहीं, ये डराना धमकाना, पता नहीं एकर दिमाग में ही क्रिमिनल है या ये शुरू से क्रिमिनल इंसान है। बहुत धमकाना, एकर वजह से मैं बार बार भागे कोशिश भी करे हूँ। अब मोला धमका के बुलाए रहिसे तो वॉलफोर्ट में रखे गे रहिसे, जहाँ वहाँ पे भी मोर से मारपीट करे गे रहिसे मन ह। फिर वहाँ से मोला गोवा लेके गिसे, वो भी प्लानिंग के तहत कि वहाँ ले जाके मारना है करके। वही जो शैंकी के नाम से के लड़का करा जो रिकॉर्डिंग सुना हूँ अभी, वो लड़का के साथ ही एकर मारे पीटे के बॉर्डर के पास ले जाके धमकी दे के वही सब चलत रहिसे। फिर मैं वहाँ से भागे हूँ गोवा से। गोवा से फिर धमका के बुला लिस कि तोर बहन को नानी, सौतेली नानी ल उठा ले हन करके, और भी जो आंटी मोर पहचान के, वो मन ला भी उठा ले करके पूरा प्रॉपर खबर रहिसे। तब फिर मैं आए हूँ, आए हूँ तो फिर मैं बोले करना का है करके, तो बोलिसे कि नहीं, मैं शादी करना चाहता हूँ। फिर मैं बोले सब चीज़ छोड़ देबे, भाईगिरी उठाईगिरी, मतलब जितना प्रताड़ित करत हस, मोला टॉर्चर करत हस, बोलिस हाँ, तो फिर चल ठीक है, कर ले शादी। फिर शादी करिसे उज्जैन में ले जाके, वो भी कोई नहीं रहिसे। मैं बोले भी हूँ कोई ला तो लेके चल के कोई प्रूफ मतलब रहा है करके, बोलते नहीं ते भरोसा रख, अब शादी करत हो तो कुछ सोच के ही करत हूँ। ये सब करके उज्जैन से लाए के बाद मोला सिल्वर रॉक्स में रखिसे, रखे के बाद मैं एक रहना चाहिए औरत ला एकदम प्यार से जैसे रहना चाहिए। मैं तो अपन तरफ से पूरा प्रिटेंड करूँ कि भाई मैं हूँ, लेकिन वो अपन तरफ से न दिखाना न कुछ करना, तो ओकर मकसद तो यही रहिसे। बार बार कॉल आना ओकर फोन में कि प्लानिंग कब के बनत हे, कब लेके जाना है, कब का करना है। तो कोड वर्ड में मन जो बात करना हो तो रही रही के मोला समझ आ चुके रहिसे कि एकर मन के का चलत हे करके। और वो भी नॉर्मल कॉल में नहीं, कोई ऐप से बात होए, कोई ब्लू कलर के ऐप है, ओमा बात होए एकर मन के। तो फिर मैं वही बोले हूँ कि ते शादी ला दिखात काबर नहीं हस, दिखा सब ला, ताकि पता तो चले कि शशि वर्मा मोहित साहू के साथी रहिथे, ओकर बीवी है। ते जब तक इंट्रोड्यूस नहीं करबे तब तक कोई पता नहीं चले, ते तो मोला मार के काट के फेंक देबे, पता भी नहीं चली। यही मोर रीजन रहिसे कि ते शादी ला बता, दिखा। तो वही चीज़ ला विरोध करके वो ह, मतलब वही थोड़ा से बहसबाजी होइसे, निकलिसे घर से, आज तो एला जान से मारना छे, जमा देख, सेटलमेंट कर, यही सब बोलत बोलत निकले हे। फिर आए हे, मैं दीदी से बात करते ही रहे हूँ कॉल में, थोड़ा देर के बाद इस दरवाज़ा तोड़े के बाद वो जो भी होइस वहाँ पे मारपीट जो जो करिस वो ह, सब वो कॉल रिकॉर्डिंग में रिकॉर्ड है। जो फ़ोन तो फेंकिस जरूर है, मैं कॉल में रहे होता, लेकिन ना भगवान के शुक्र ही कि ओमा सब चीज़ रिकॉर्ड है। और आज भी वो बोलथे कि फिनाइल पी के मरे, ये करे, नाटक कर, पूरा नाटक। एती फिनाइल भी पिए, एती धमकी भी आत हे। जितना अभी जो मोर रखे है ओकर मन के पास धमकी आत हे, तुमन हव तो पीछे हट जाओ। अच्छा। हाँ। तो अभी तक मोहित साहू ला कोई सजा नहीं होए हे, एकर लिए आप मन का बोलहू? सजा नहीं होए, वही जो वो बोले हे कि मैं जेब में रखथों, मीडिया, पुलिस, यही सब बोलत रहिस हो कि पुलिस मोर जेब में हे, आईजी मोर जेब में हे, और यहाँ तक कि मोला मारते मारत कोई आईजी हे और दो तीन पुलिस वाले हे जो एकर पूरा सपोर्ट में रहिथे, जो एला हर टाइम एकर गलत काम में भी ना साथ देथे। और ये पुलिस वाले मन से ही डराए धमकाए बर लोग ला कॉल करवाथे। मोला भी कई बार करवा हे, फेक प्रेस कॉन्फ्रेंस कॉल या तो फेक पुलिस, कोई पुरानी बस्ती थाना से ही बार बार, कोई टिकरापारा थाना से बार बार मोला कॉल गे हे। अच्छा। यहाँ तक कि रायगढ़ से भी थाना से कॉल आ गे हे। हाँ, कि ये यही करवा हे करके, मतलब शशि वर्मा यही है, ड्रग्स के अंदर में तोला ड्रग्स में फंसा दूँ। और वो जो मारत हे ना, वो दिन के रिकॉर्डिंग में पूरा रिकॉर्ड हे, वो का का बोलत हे, का का फंसाए के बात करत हे। वो खुद ड्रग्स लेथे, ओकर वजह से वो यही एक ही डायलॉग देथे कि मैं ड्रग्स में फंसा दूँ तोला, तो जो पहचान के ओला भी फंसा दूँ, ऐसे करके। मोहित साहू फिल्म निर्माता ला आप मन कब से जानत हो? 2 साल से। 2 साल से। छालीवुड इंडस्ट्री में आप मन 2 साल से लगातार जुड़े हो? नहीं, मैं पहली से हूँ, मतलब जॉब करत करत ऐसी रील अपलोड करों छोटे मोटे, तो एल्बम बर आ जाए। लेकिन कुछ ही कुछ करों मैं, हाँ, मतलब जब मोर छुट्टी रहे, वीक ऑफ रहे, हाँ, ये दिन मैं फ्री हूँ तो ये दिन मैं कर सकता हूँ, तब मैं देख के करों कि हाँ, टीम कैसे है, लोग कैसे है, तब फिर जाओ। एक दिन के एल्बम में उतना समझ नहीं, अपन चुपचाप जाओ, काम करो, आ जाओ रहे। पहला मूवी करे हों मया के रोग, ओकर बाद फिर मैं एकर से मिले हूँ। अच्छा। मतलब जब एकर प्रोडक्शन में जब इंटरव्यू वगैरह चलत रहिस हे, तब फिर मोला रेफरेंस करिस हे कि जा, वहाँ हो सकथे कुछ करके। तो मोर मूवी खत्म हो चुके रहिस हे, ओकर बाद फिर से मैं जॉब लाइन में चले गए हूँ, तब मैं एकर से मिले हूँ, एकर ऑफिस में। अच्छा। और ऑफिस, ए मोला दिस भी है मूवी, ओकर बाद वो मूवी छूटे भी है मोर से, मैं छोड़ भी दे रहे हूँ, जब समझ नहीं आइस हे ऑफिस में आना जाना, बातचीत से बहुत सारा चीज़, तब मूवी भी छोड़ चुके रहे हूँ, गुइयां 2 साइको। ओकर बाद से फिर, मतलब पहुँचे भी रहिस हे, एक फ्लैट में रहत रहे, वहाँ भी पहुँचे रहिस हे। और वहाँ पे बहुत सारा चीज़ हो रहिस हे, मारना पीटना, मैं एकर ऊपर हाथ भी उठा रहे हूँ, मोर पैर में वो टाइम भी कांच वाँच गड़े रहिस हे। तो ताबिर सर डाले भी रहिस हे कि कोई अभिनेत्री प्रोड्यूसर ला थप्पड़ मारे हे, और मैं मीडिया तक जाहूँ, मतलब मैं थाना जाहूँ करके धमकी देहूँ, तो एसपी मेरे जेब में, डीएसपी मेरे जेब में, वही पुराना डायलॉग। और तीसरी बात कि जब वो करिस हे ये सब चीज़, तो मीडिया में डालत रहिस हे ताबिर सर हा। तब ये सब चीज़ के बाद फिर मैं सब चीज़ वो छोड़ छाड़ के निकल गे रहे हूँ। फिर मैं एकदम नॉर्मल रहे के चालू करे, काबर एकर से पंगा लेना, मतलब समझ गे रहे हूँ कि एकर बहुत पहचान है, तो एकर से भिड़ना मतलब मोर बस के तो बात नहीं है। काबर मोर बैक सपोर्ट में कोई नहीं रहिस हे, तो मोला अकेला फिर चुपचाप, हाँ, चल अब काम धाम करथों, बस यही नॉर्मल बातचीत रखना। फिर ओकर बढ़ते बढ़त, बढ़ते बढ़त बहुत बढ़ चुके रहिस हे, काबर मैं हर बार भागे के कोशिश करों। अच्छा। हाँ। आप मन के रिलेशन ला लेके सवाल उठत हे कि जब ये सारा चीज पता रहिस हे, फिर भी आप मन इतना दिन साथ में रहे हव, आप मन कोशिश भी करे हव ओकर से दूर होए के, फिर भी नहीं हो पात रहो, फिर अंत में आप मन ला ले जाके उज्जैन, जहाँ पे आप मन बताए हव। ओकर से पहले वो किडनैपिंग वाले सीन करिस हे। अच्छा, ओकर से पहले किडनैपिंग? हाँ, उठाना, धमकाना, ये सब करना। ओकर बाद फिर भाग गयो मैं गोवा से। अच्छा। जब गोवा लेके गिस हे, तब फिर मैं वहाँ से आया हूँ, अपन आप ला सरेंडर कर देहूँ, भाई अब बहुत टाइम हो गया, तो बढ़त जाथे, का चाहत हस? तो बोलिस शादी करूँ, प्यार करथों, चल ठीक है, फिर कर शादी। अच्छा। शादी करे के बाद ही इंसिडेंट्स हरे जो सब होइस हे, कि ते शादी दिखात नहीं हस, बतात नहीं हस। और अभी भी मैं ये सब करे के हिम्मत नहीं कर पाते हूँ, अगर भैया साथ में नहीं रहितिस तो। नहीं तो मैं तो हॉस्पिटल में यही बोलत रहूँ कि भैया कुछ नहीं हो पाए, ओकर बहुत पहचान है, मोर कुछ नहीं हो पाए, मैं तो मर ही जाता हूँ, सुसाइड कर लेता हूँ। तब भैया मन बहुत हिम्मत दिस मोला। और जो वीडियो वायरल हो चुके रहिस, ओकर बारे में नहीं पता रहिस हे, मोला दिखाए गिस हे, "दे बेटा, हो चुके हे, ऐसे ऐसे अब करबो कार्रवाई, लेबो आगे एक्शन" करके। शासन प्रशासन से आप मन के का गोहार हे? मैं गोहार करत हूँ कि जो भी धारा लगथे, जिस टाइप के क्राइम करे, वो तो मोला वो दिन जान से मार ही दे रहितिस अगर नहीं पहुँचतिस तो। तो ये प्रॉपर मर्डर केस में जाथे, जो मर्डर केस में जो धारा लगना चाहिए, उतना पढ़े लिखे तो नहीं हो, लेकिन जो मर्डर केस में जो लगना चाहिए धारा, वो नहीं लगा है। तो मैं चाहता हूँ वो धारा लगे। और इतना बड़े मैं लहूलुहान में पहुँचे हूँ, मोर पूरा मेडिकल रिपोर्ट दिखत है, मैं पूरा प्रूफ के साथ भी पहुँचे हूँ, तो भी ओकर लिए कोई कार्रवाई, कोई एक्शन नहीं ले। अभी भी वो बिंदास घूमत है और प्रॉपर मरे के नाटक भी करत है, और धमकी पे धमकी पे भी आत है। जी सर, आप मन बताहू। देखिए, जिस दिन ये घटना हुई, मुझे फ़ोन आया कि ऐसा ऐसा घटना हो गया है, जी। पहुंच के मदद करना है। मैं पहुंचा, कंडीशन इनकी बहुत ख़राब थी, ये अपने आप को संभालने की स्थिति में नहीं थी। फिर भी जो साथ में थे, मैंने उनसे जानना चाहा। फिर ये जिनको जब होश आया तो अपन हॉस्पिटल लेकर के गए, थाने से हॉस्पिटल, हॉस्पिटल में चीज़ें क्लियर हुई। कि जो मोहित साहू नाम का व्यक्ति है, छत्तीसगढ़ी मूवी का जो हीरो है, हीरो है वो शायद, क्या? प्रोड्यूसर, निर्माता। प्रोड्यूसर है, मगर काम उनका विलन का रहा, ये देखने को मिला। ये छत्तीसगढ़ी हमारी बहन बेटी है, इसकी स्थिति देख के आप खुद समझिए। आज 5-7 दिन, 5 दिन के आसपास हो रहा होगा। जी। 4-5 दिन हो गया। ये जख्म से अभी तक वहाँ पस छोड़ रहा है, आप देखेंगे ब्लड वापस से आ रहा है। जी। ये इतना कंडीशन देखने के बाद भी वो व्यक्ति ना थाना आया, ना किसी को सफाई देने की उसको जरूरत पड़ रही है। जी। वो सोचिए उसकी क्या अप्रोच होगी। इस बहन के माँ बाप नहीं है, भाई बहन कोई है नहीं, आगे पीछे करने वाला कोई नहीं है। कुछ बहनें हैं जो मोहित साहू की, जैसे ये बता रही थी कि उनके वजह से वो हट चुकी है। तो एक सहारे के रूप में, एक भाई के रूप में मैं इनके साथ खड़ा हूँ। और कहीं ना कहीं ये चीज़ें, जिस तरीके से अपन थाने गए थे एफआईआर के लिए, वहाँ जो धाराएं लगी है उनको, जी। वो पूरी खानापूर्ति, हंसी मजाक की तरह वो धारा को लगा के भेज दिया गया। मतलब एक सहानुभूति और तसल्ली करके इनको भेज दिया गया। वो व्यक्ति की अप्रोच क्या होगी, आप सोचिए, जो अभी तक थाने में नहीं पहुंचा है। मैं बोलता हूँ, अगर पुलिस प्रशासन को कुछ किसी के ऊपर कार्रवाई करना रहता है, तो जैसे कुछ बीच में कुछ अवैध गांजा शराब बेचने वाले लोग, जी। बीच में अभी रायपुर का ही मामला है, कालीबाड़ी या कहीं का ऐसा चल रहा था। अच्छा। वहाँ पकड़े तो लिस्ट निकली है जी। कि इस पुलिस वाले को इतना पैसा, हवलदार को इतना, भाई, मतलब पूरे अधिकारियों का, आप मीडिया में आप जानते होंगे, पूरा काला चिट्ठा निकला। तो उसी से समझ में आता है कि एक आम आदमी के लिए कानून, भारतीय जनता पार्टी का शासन है यहाँ। मैं जानता हूँ प्रशासन और शासन मिलके काम करते हैं। तो क्या आम आदमी को जीने का अधिकार नहीं है रायपुर छत्तीसगढ़ में? बीजेपी का शासन है, प्रशासन भी उनका साठगांठ बहुत अच्छा चल रहा है। मैं बोलता हूँ, इनके माँ बाप नहीं है। अरे, जिसके माँ बाप है वो चैन से जी खा नहीं रहे हैं, तो ये स्थिति समझ में आ रही है इस बहन को देख करके। पर एक चीज़ और बताना चाहूँगा मैं, अगर पुलिस कार्रवाई करती है तो ये समझ में आएगा पुलिस एक्शन में है। जी। और जिस तरीके से चलन अभी चले आ रहा है, आप देख रहे होंगे, इससे साफ तौर पर एकदम पानी की तरह क्लियर है कि वो थाने में अपना अप्रोच लगा चुका है, नेता मंत्रियों का फोन जा चुका होगा, पेमेंट पैसा जा चुका होगा, तब ये कार्रवाई नहीं हो रही है। 307 की धारा लगनी चाहिए थी उसे, उन्होंने वो भी नहीं लगाया। अच्छा, अभी तक कौन कौन सा धारा लगा हुआ है मोहित साहू के देखिए, ऊपर? 296, ये कोई धारा है? मतलब मैं कहना चाहूँगा, ये आपको मैं बता देता हूँ, मेरे पास ही है, एफआईआर की कॉपी मेरे पास है। जी। ये इस पे धारा देख के आप समझ जाइए, क्या ये जो चोट आई है, ये सर से लेके ऊपर तक इनकी शरीर में चोट है। जिस दिन मेडिकल हो रहा था, उस दिन मैं मेडिकल में, हॉस्पिटल में था। मैंने मैडम से पूछा, इस चीज़ को क्लियर करा कि मैडम, ये चोट सही में इतनी गहरी है कि शरीर के चारों तरफ है? तो वहाँ की जो नर्स थी, वो बताई, सर, हमने पूरा चेक किया है, शरीर के चारों कोने में जख्म का निशान। जख्म का निशान। क्या इतना बेरहम कोई कैसे हो सकता है? अगर कोई किसी को, चलो, चाहता भी है, अगर वो ऐसा कुछ बात रहती, तो मैं खुद साइड हो जाता कि भाई चलो, लड़का लड़की हैं, लड़ झगड़ के शांत हो जाएंगे। मगर इसकी बातों को, मैंने इस बहन की बातों को सुना, समझा, तो उस चीज़ को मैं थाने में बोला। पर थाने से जैसी कार्रवाई चालू हुई, उससे समझ में आ गया, इस बहन की बातों से समझ में आ गया कि अप्रोच वाला बंदा है, उसके पीछे कोई ना कोई नेता मंत्री का हाथ है, तभी उसके ऊपर कार्रवाई नहीं हो रही है। जिस तरह से एक अभी बीच में एक मामला हुआ था, बहुत ही गंदा मामला था वो, वैसे व्यक्तियों को तो तुरंत फांसी चढ़ा देना चाहिए। झंडा चौक में एक बच्ची के साथ व्यक्ति ने, एक जन ने कुछ गलत दुष्कर्म किए थे, उसको तो वहाँ फांसी चढ़ा देना चाहिए था। नगर निगम की कार्रवाई रही, उसका घर को तोड़ा गया, बहुत अच्छा कार्रवाई रही। मैं बोलता हूँ, इस बहन के साथ भी इतना बड़ा हादसा हुआ है, इनका भी, मोहित साहू के भी घर में बुलडोजर चलना चाहिए। उससे बहुत अच्छा मैसेज जाएगा, बहनों और बेटियों की इज्जत को इज्जत के तौर पे देखा जाएगा। जी। हमारी कानून से गुहार है कि इनको इंसाफ दिया जाए, बस। जी। शशि वर्मा जी, छत्तीसगढ़ के जनता और छत्तीसगढ़ के फिल्म इंडस्ट्री के जनता मन ला आप मन एक लाइन में का बोलना चाहू? मैं सब जनता से अनुरोध करना चाहता हूँ कि मोर इंसाफ चाहिए। आप मन मदद नहीं करहू तो फिर मोर कोई मदद नहीं कर सके। जैसे कि ये पावर वाले इंसान बोलत हे कि हर चीज़ मोर जेब में है, मैं सब चीज़ खरीद सकता हूँ। तोर औकात का हे, तोर कोन हे, तोर आगे पीछे कोई नहीं है, तोला कब मार के काट के फेंकूँ पता नहीं चलही। अब ये चीज़ वो करही, आज नहीं तो कल वो करही। अगर ये चीज़ ला ढील दिए जाही तो वो करही। तो मैं बहुत निवेदन करत हूँ, तो प्लीज़ मोर मदद करो। एकर बर थोड़ा से कार्रवाई करो। मैं प्रशासन से भी चाहत हूँ, पुलिस प्रशासन से भी निवेदन करत हूँ, अगर ओमन ये चीज़ ला बढ़ावा देथे तो प्लीज रोक दे और एला आगे ये मामला में कार्रवाई करे। मैसेज देना चाहत हूँ मैं जी, सभी बोले सर। छत्तीसगढ़ के बहिनी मन ला, भाई मन ला, आज एकर ये बहिनी के हादसा हो गे। अगर हमन नहीं खड़बो एकर संग, हमन सामने नहीं आबो, एकर फेवर में काम अगर साथ नहीं देबो और गलत के खिलाफ आज हमन नहीं खड़बो संग संग में, तो ये मान के चलाओ, कल दूसर बहिनी के भी पारी आही, ओकर बहिनी, तोर बहिनी, मोर बहिनी, सब्बो के ऐसे पारी आ जाही। अपराध कम नहीं होवत हे छत्तीसगढ़ में। सरकार जो है खाली वो पैसा कमाए चंदा में बैठे हे और आम जनता के जिंदगी ला छितिर बितिर कर दे हे। कोई यहाँ बेटी ना सेफ हे, ना महिला सेफ हे। एकर बर जनता ला आए लगही आगे। सब बहिनी मन से गुहार लगात हूँ मैं, ये बहिनी के साथ देना है आगे बढ़ के। एक सवाल है संगवारी हो, अभी तक मोहित साहू के कोई बयान नहीं आए है, तो मामला ह एक तरफा है। मोहित साहू के बयान आना बाकी है।